जे लाइ जेको टीम चूंडिजी ईंदी एग्ज़ेक्टिव कमेटी जी, उन्हनि मां असांजी सना यूनिटी टीम जो हिकु तमामु अहम उम्मीदवार अदा ख़ालिद चन्ना, जेको प्रेसिडेंट जे पोज़ीशन जे लाइ हिन इलेक्शन में बीहनि पिया, उन्हनि सां अॼु असां ॻाल्हि ॿोल कंदासीं, थोरो दिलि जूं ॻाल्हियूं कंदासीं, ताकी असां ॾिसूं त अदा ख़ालिद चन्ना कहिड़ो प्रोग्राम खणी अचे पियो ऐं अदा ख़ालिद चन्ना वटि कहिड़ा आइडियाज़ आहिनि जेके सना खे बहितर करे सघंदा ऐं बहितर बनाए सघंदा। हलो त अदा ख़ालिद चन्ना सां मुलाक़ात करियो। अदा अस्सलाम वालेकुम। साईं मिर्ज़ा, वालेकुम सलाम, नमस्ते ऐं सभिनी दोस्तनि खे जेके असांखे ॾिसनि था हिते कैनेडा में या दुनिया जे ॿिए हंधा हींअर लाइव, सभिनी खे मुंहिंजे तरफ़ां ग्रीटिंग्स आहिनि। वॾी महिरबानी अदा ख़ालिद। अदा ख़ालिद चन्ना जो थोरो तव्हां सां तारुफ़ कराईंदो हलां। अदा ख़ालिद इज़ वन ऑफ द मोस्ट हम्बल पीपल जेको मूं हिन सना में असांजी जेका इंटरेक्शन रही आहे पोयनि 20-22 सालनि खां वठी, ऑनेस्टली ही इज़ अ वेरी हम्बल थॉटफुल पर्सन। अदा ख़ालिद चन्ना 20 सालनि खां वठी सना सां एसोसिएटेड आहे। अदा ख़ालिद 6 साल मुंहिंजे ख़्याल में रीजनल सेक्रेटरी जे अहदे ते रहियो आहे यूएस में, न्यूयॉर्क ऐं इन पासे जे ज़ोन में। तमामु एक्सटेंसिव वर्किंग आहे अदा ख़ालिद जी। सिंधियुनि जा जेके लोकल मसला आहिनि हिते यूएसए कैनेडा में एज़ वेल एज़ जेके सिंध में प्रॉब्लम्स आहिनि सिंधियुनि जा, उन्हनि खां तमामु घणो न सिर्फ़ु वाक़िफ़ आहे बल्कि ही इज़ एन एक्सीलेंट सोशल सर्वेंट ऐं जंहिं तमामु घणा भलाईअ जा कम सिंध में बि कया आहिनि ऐं हिते बि पंहिंजो पाण खे पतूड़ियो अथसि। सो ही इज़ अ वेरी वेल नोन कम्युनिटी फिगर ऐं इट इज़ माय प्रिविलेज एंड ऑनर to welcome Ada Khalid into our show. Ada, thank you very much once again for joining us. थोरो सो पंहिंजो बैकग्राउंड थोरो क्विकली ॿुधाए वठो, पोइ पाण सना जे इलेक्शन जे हवाले सां ॻाल्हि ॿोल शुरू कंदासीं। साईं, सभ खां पहिरियां इहो चवंदुसि त तव्हां इंट्रोडक्शन में चयो त मुंहिंजो तालुक 20 सालनि खां, मां 20 सालनि न पर 30 सालनि खां। अच्छा, दैट्स वंडरफुल। जी जी। आउं 20 सालनि खां तव्हांखे सुञाणा अच्छा, थो। तव्हांजो तालुक 20 सालनि खां सुञाणो था। भैया, मुंहिंजो तालुक आहे ज़िले दादू सां, दादू शहर सां। मां ॼाओ उते आहियां। मां मेट्रिकुलेशन दादू मां कई। उन खां पोइ मुंहिंजे वालिद साहब जा बि सिलसिले में मुंहिंजो घणो अर्सो नवाबशहर में रहण थियो आहे। मां पंहिंजी इंटर उतां कई। उन खां पोइ मां महाराणा यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग टेक्नोलॉजी मां जामशहर मां पंहिंजी ग्रेजुएशन कई ऐं उहा पास आउट 86 में करे अर्ली 88 खां वठी करे मां अमेरिका में आहियां। रहां थो आया त पढ़ण लाइ हुआसीं, पर पोइ क़िस्मत खे मंज़ूर कुझु ॿियो हो ऐं पोइ मुंहिंजो वास्तो हिकु बिज़नेस तरफ़ थी वियो। मुंहिंजा पंहिंजा पर्सनल बिज़नेसिस आहिनि जिन सां मां रहां थो। उन सां माशाल्लाह मुंहिंजा नंढी फैमिली आहे, 2 ॿार आहिनि। माशाल्लाह माशाल्लाह। हींअर माशाल्लाह पढ़ी लिखी पंहिंजे पेरनि ते बीठा आहिनि। मुंहिंजी हिकिड़ी वॾी फैमिली आहे, एक्सटेंड फैमिली आहे अमेरिका में हिते असांजी। पर उन खां वधीक मुंहिंजी फैमिली आहे सना ऐं सना सां रिलेटेड मुंहिंजा दोस्त। उन्हनि सां मुंहिंजो वास्तो जीअं आयो अमेरिका खां तॾहिं खां मुंहिंजो रहियो आहे। अदा जी अदा, मुंहिंजी हिकिड़ी का फोन अची वई। अच्छा अच्छा, ॾाढो सुठो अदा। माशाल्लाह, त ख़बर पई तव्हां 32 सालनि खां बल्कि हिते आहियो। जॾहिं आउं महाराणा यूनिवर्सिटी मां पास आउट थियण वारो हुअसि तॾहिं तव्हां के हिते अमेरिका पहुची चुका हुआ। गुड टू नो दिस। आउं छाकाणि 97 में हिते आयो हुअसि त तव्हां खां यकीन 10 साल पोइ मुंहिंजी इंटरेक्शन जेका आहे सा स्टार्ट थी हुई सना सां। हाणे सिधो सना जे इलेक्शन जे तरफ़ हलूं था ऐं दिस इज़ प्रोबेबली वन ऑफ द मोस्ट क्लोजली वॉच्ड इलेक्शन, जेको इंटेंसिव जंहिंखे आउं चवां। हिन वक़्त ताईं मूंखे नथो लॻे त का एॾी इंटेंसिव इलेक्शन थी आहे जंहिंमें बाक़ाइदा 2 टीम्स या 2 पैनल्स जेको आहे सो आम्हूं साम्हूं आया हुजनि ऐं सोशल मीडिया ते जंहिं क़िस्म जी हिकिड़ी हाइप क्रिएट थी पई आहे सना जे इलेक्शन जे हवाले सां, सा यकीनन ख़ुशाइंद बि आहे फ्रॉम फ्यूचरिस्टिक पॉइंट ऑफ व्यू, बट ऑन द अदर हैंड कैंडिडेट्स जे लाइ ॾाढी इंपॉर्टेंट आहे त उहे पंहिंजो मैसेज दुनिया खे कम्युनिकेट करे सघनि या जेके मेंबर्स आहिनि उन्हनि खे कम्युनिकेट करे सघनि त छो तव्हांखे वोट ॾिनो वञे।
त जेकॾहिं आउं तव्हां खां इहो सुवाल पुछां त तव्हां 6 साल जी मूं चयो त रीजनल सेक्रेटरी रहिया, सना में 30 सालनि खां वठी तव्हांजी कंहिं न कंहिं तरीक़े सां एसोसिएशन आहे। छो हिन स्टेज ते तव्हांखे इहा ज़रूरत महसूस थी जो तव्हां पंहिंजो पाण खे प्रेसिडेंट जे पोज़ीशन जे लाइ उम्मीदवार बणजण जो सोचियो? साईं, जीअं त तव्हां जो थियो त सना सां हिकिड़ी पुराणी वाबस्तगी रही आहे, मां सना लाइ कमु कयो आहे एज़ अ वर्कर, ऐं इहो हिकिड़ो अरसो आहे 30 सालनि जो अरसो आहे। उन 30 सालनि जे अरसे में असीं दोस्तनि सां या सना सां हर ॻाल्हि ते, हर फ़ैसिले ते, ऐं जेको बि सना जो हिकिड़ो हूंदो हुयो असांखे उन मैसेज खे असां कन्वे कंदा हुआसीं माण्हुनि ताईं पहुचाइण लाइ। छा थियो आहे त तव्हांजी ॻाल्हि सही आहे त ऑल ऑफ सडन जेको आहे सो असांखां पहिरियां जेके प्रेसिडेंट्स ईंदा रहिया, सना इलेक्शन थींदी रही, उन्हनि सभिनी में बसि इहो ई हूंदो हो त सोशल मीडिया एतिरी कोन हूंदी हुई जो माण्हू कंहिं ताईं अची सघनि या ॻाल्हाए सघनि। असीं बसि हिकिड़ो थींदो हुयो त के दोस्त नॉमिनेट कंदा हुया या कंहिंजी सपोर्ट हूंदी, पीअंदा हुआसीं, टेलीफोन जे ज़रिए वास्तो, इलेक्शन थींदियूं बि हुयूं, के दोस्त खटे बि ईंदा बग़ैर कंहिं यानी कंटेस्ट जे, ऐं किथे कॾहिं थींदो बि हुयो। पर लेटली इहो थियो त असांखे महसूसु थियो त जीअं त सना वधंदी रही, वक़्तु वक़्तु पहिरियां खां बहितर थींदी रही, पर पोइ सना में हिकिड़ा अहिड़ो मौक़ो आयो त सना जा कुझु दोस्त उहा सना खां थोरो आहिस्ते आहिस्ते परे थींदा विया, ऐं असांखे लॻो त सना खे जेकॾहिं तव्हांखे स्ट्रॉन्ग करिणो आहे त तव्हांखे कम्यूनिटी खे रीच करिणो आहे, उन्हनि दोस्तनि खे गॾाइणो आहे। ऐं असांजो मक़सदु इहो ई हो, जीअं असां शुरू कयो त असां हिकिड़ी अहिड़ी टीम आहे जेका यूनिटी टीम आहे, उन में असांजो इहो हो त असां पाण में हिकिड़ो दोस्तनि खे उन्हनि में पीस हुजे, उन्हनि में के कॉन्फ्लिक्ट्स न हुजनि। असां ते कुझु लॉ सूट्स थिया जेके सना खे जिन सां घणो नुक़सानु पहुतो, ऐं उहे दोस्त उहे हुआ जिन जा हिकिड़ा पंहिंजा ग्रीवेंसिस हुआ, उन्हनि खे या त एड्रेस अहिड़े नमूने न कयो वियो या ॻाल्हाए न वियो, त पोइ सोचियोसीं त सुठो मौक़ो आहे, असां ईंदासीं, उन्हनि दोस्तनि सां ॻाल्हायूं, ऐं जेका सना में जेको हिकिड़ो बजाय जो बहितरीअ जे असां हिकिड़े अहिड़े तरफ़ वियासीं पिए जिते असां में थोरा कॉन्फ्लिक्ट्स पैदा पई थिया, त छो न अचूं उन दोस्तनि खे गॾायूं ऐं सना खे बहितरीअ तरफ़ वठी वञूं। ॾाढो सुठो, ॾाढो सुठो। ऐं आई थिंक इट्स अ नीड ऑफ टाइम जी के जेके बि असांजो मेंबर बेस आहे उनखे स्ट्रेंथन कजे। त इन ई जेकॾहिं मेंबर्स जे हवाले सां ई ॻाल्हायूं था, ऐं जेको नॉर्थ अमेरिका में हिन वक़्तु जंहिं क़िस्म जी सिचुएशन आहे जंहिंमें हज़ारहा सिंधीज़ नॉर्थ अमेरिका में रहनि था, कैनेडा बॉर्डर्स जे ॿिन्ही तरफ़ कैनेडा ऐं यूएसए में, जॾहिं असां ॾिसूं था त सना जी मेंबरशिप नॉर्मल सालनि में 50, 100, 200 जे लॻभॻि बीहे थी, इलेक्शन ईयर में थोरी सी हाइप क्रिएट थिए थी, तॾहिं बि 2600 जे क़रीब मेंबरशिप बीहे थी। त इहो जेकॾहिं तव्हां रेशो प्रोपोर्शन जे हिसाब सां ॾिसो त ॾाढो लो नंबर आहे टेक्निकली स्पीकिंग compared to how many Sindhis are actually living in North America. त तव्हां छा था सम्झो त इहो हिकिड़ो नॉर्मल सूरत हाल आहे, या तव्हांखे लॻे थो त असांजा जेके सिंधी आहिनि उहे डिसएंगेज्ड आहिनि सना खां, या फॉर वेरियस अदर रीजन्स दे डोंट फील प्रिविलेज्ड टू बी पार्ट ऑफ सना? तव्हां छा सम्झो था त इन जी रीज़न छा आहे लो मेंबरशिप नंबर्स जी? साईं, छा थींदो आहे त जॾहिं सना जो इलेक्शन ईयर थींदो आहे त उन में जॾहिं दोस्त बीहंदा आहिनि त हिकिड़ा पर्सनल वास्ता बि आहिनि दोस्तनि जा, ऐं ऑब्वियसली दोस्तनि जी सपोर्ट सां हिकिड़ा मेंबर ईंदा आहिनि जिन खे इहो पक हूंदी आहे त असांजा हेतिरा दोस्त आहिनि जेके असांखे ईअं सपोर्ट कंदा। ॿियो उन्हनि जी सेव हूंदी आहे, कम्यूनिटी में कमु थियलु हूंदो आहे। पर इन जो सबबु इहो आहे त असांजा जेके सेंटर आहे उन जो लोकल चैप्टर सां को डायरेक्टली वास्तो नथो रहे। हाणे जेकॾहिं तव्हांखे सना खे स्ट्रेंथन करिणो आहे त तव्हांखे जेके हेॾी वॾी मुल्क आहे अमेरिका में 50 स्टेट्स आहिनि, कैनेडा हिकिड़ो वॾो मुल्क आहे, पर तव्हां वटि यानी स्टेट आहिनि, तव्हां तॾहिं बि तव्हां वटि मां सम्झां थो त कोई 7 खां 8 खां वधीक लोकल चैप्टर्स आहिनि। इनफैक्ट इवन टोरंटो जे अंदरि बि काफ़ी दोस्त आहिनि जंहिंजा पंहिंजा हिकिड़ा पर्सनल आहिनि जेके उन्हनि जा ग्रीवेंसिस आहिनि। त इन खां पहिरियां इहो थियो त मां अमेरिका ते न ईंदुसि, फ़िलहालु मां कैनेडा ईंदुसि, त कैनेडा में को अहिड़ो मौक़ो आयो
त कुझु दोस्तनि कंहिं सबबनि जे करे सना खां अलॻि थी विया ऐं उन्हनि पंहिंजी हिकिड़ी पैरल ऑर्गेनाइजेशन ठाहिण जी कोशिशि कई। उन जो सबबु इहो कोन हुयो त हुननि जो को एतिरो वॾो मक़सदु हूंदो त असां पंहिंजे कयूं, पर डेफिनेट उनजा हिकिड़ा पंहिंजा ग्रीवेंसिस हूंदा। टियों इहो आहे त जेके लोकल चैप्टर्स आहिनि उन्हनि में उन्हनि सां सेंटर जो कॾहिं को वास्तो न रहियो। उनजा हिकिड़ा पंहिंजा ग्रीवेंसिस आहे जेके कोशिशि करे ॿुधाइण जी कई, उन्हनि खे ॿुधो शायदि न वियो। पोइ उन्हनि पाण खे महसूसु आइसोलेटेड सम्झो ऐं कोशिशि कया, उन पंहिंजे परे थींदा विया। हाणे इन जो मक़सदु इहो न आहे त उन्हनि खे वापसि नथा आणे सघूं। असीं हींअर कोशिशि कंदासीं त असां जेके बि रीजन्स आहिनि उन्हनि में हिकिड़ा चैप्टर्स ठाहियूं जेके मेंबरशिप बेस ऐं उन्हनि खे हिकिड़ी बेसिकली अथॉरिटी जो उन अथॉरिटी हुजे उन्हनि खे पंहिंजो, त हू पंहिंजा लोकल डिसीजन वठी सघनि। ऐं इन सां इहो थींदो त उहे चैप्टर्स मज़बूत थींदा ऐं उहे चैप्टर जे उन चैप्टरनि जो असां सां वास्तो पवंदो सेंटर सां, त असांजो हिकिड़ो सुठो वास्तो रही सघंदो ऐं उन सां इहो थींदो असांजी मेंबरशिप बेस वधंदो। हुन जो कॉन्स्टेंटली उन्हनि मेंबर्स सां बीइंग रीजनल, ऐं जीअं त उन्हनि जी हिकिड़ी नंढी बॉडी हूंदी जेके माण्हुनि जा ग्रीवेंसिस हूंदा, माण्हुनि जा मसइला हूंदा, उथंदा वेहंदा, त उहे माण्हू पोइ पाण खे इन हद ताईं कोन कंदा त जॾहिं इलेक्शन थिए त उहे अची मेंबर थियनि ऐं इलेक्शन उन्हनि जो कॉन्स्टेंटली वास्तो रहंदो ऐं उन्हनि जो हूंदो इहा कोशिशि हूंदी त उन्हनि दोस्तनि खे उन में आणे सघनि ऐं उहे सभई उतां जा मेंबर्स हुजनि, सॼो साल हुजनि, हर वक़्तु हुजनि। ॾाढो सुठो, ॾाढो सुठो। ऐं मुंहिंजे ख़्याल में त जेको लो मेंबरशिप जी जेका तव्हां एक्सप्लेनेशन ॾिनी आहे इन खां वधीक बहितर ॻाल्हि थी नथी सघे त चैप्टर्स खे, लोकल चैप्टर्स खे स्ट्रेंथन कजे ऐं उन्हनि जे तइदाद खे वधाइजे। मिसाल जे तौर ते कैनेडा में हिन वक़्तु सना जा 2 चैप्टर्स सॼे कैनेडा में ऑपरेशनल आहिनि पर से। हिकिड़ो टोरंटो जो चैप्टर आहे, हिकिड़ो एडमंटन जो चैप्टर आहे। हालांकि कैनेडा में सिंधी हर कुंड कुछ में मौजूदु आहिनि। इन के वैंकूवर में बि जाम सारा आहिनि, हिते असां अल्बर्टा में कैलगरी जे शहर में आहिनि, एडमंटन में आहिनि, सास्काचुअन में इलाही सारा सिंधी आहिनि। ज़रूरत आहे त घणा चैप्टर्स ठहनि। इहो बिल्कुलु तव्हांजी स्ट्रेटेजी जेका आहे सा टू द पॉइंट फोकस्ड आहे त तव्हां मेंबर बेस खे वधाईंदा बाय इंट्रोड्यूसिंग मोर लोकल चैप्टर्स, ऐं न सिर्फ़ु इंट्रोड्यूस करण जो बल्कि उन्हनि लोकल चैप्टर्स जा जेके ग्रीवेंसिस आहिनि या जेके मसला आहिनि या उन्हनि सां हिकिड़ी जेका क्लोज़ अलाइनमेंट एंगेजमेंट आहे उनखे तव्हां स्ट्रेंथन कंदा। आई थिंक इट इज़ अ नीड ऑफ आवर ऐं यकीनन इन जो तमामु पॉज़िटिव इम्पैक्ट पवंदो ऑन द ओवरऑल मेंबर बेस। इहो हिकिड़ो तरीक़ो आहे जीअं तव्हां उन्हनि सां इंटरेक्शन हुजे, तव्हां उन्हनि खे लोकल्स खे डेफिनेटली अथॉरिटी हुजे ऐं उन्हनि जो तव्हां सां डायरेक्ट वास्तो हुजे सेंटर सां, जीअं तव्हां हुन सां कम्युनिकेट कयो ऐं ऑब्वियसली इन सां असांजी मेंबरशिप तमामु घणी वधी वेंदी। बिल्कुलु सही, बिल्कुलु सही। अच्छा, हाणे जॾहिं पाण सना जे इन्हनि इशूज़ ते ॻाल्हायूं पिया त पाण ॻाल्हायोसीं हिकिड़ो जेको कुझु दोस्त सना खां फॉर वन और अदर रीज़न नाराज़ थिया हुआ, उन्हनि जे करे सना में थोरी हिकिड़ी डिसइंटीग्रेशन अची वई, या लोकल चैप्टर्स सां उन्हनि जी सेंटर जी कोऑर्डिनेशन एॾी स्ट्रॉन्ग कोन हुई, तंहिंजे करे प्रॉब्लम्स पैदा थिया। ॿिया तव्हां कहिड़ा इशू सम्झो था अॼु जी सना में मौजूदु आहिनि जिन्हनि खे एड्रेस थियण जी ज़रूरत आहे? साईं, इन सां घणियूं ॻाल्हियूं आहिनि। असांजो सना जे अंदरि रही करे असांजो बायलॉज़ आहिनि, उन बायलॉज़ खे ॾिसणो आहे त उन्हनि में कहिड़ा कहिड़ा चेंजिस आणे सघजनि थियूं ऐं उन्हनि खे आणणु ज़रूरी आहे। छोजे पुराणा बायलॉज़ जीअं लिखिया विया आहिनि त उन ते कॾहिं कंहिं को कमी न कयो आहे, उन्हनि में खोड़ सारी शयूं आहिनि। असां उनखे बहितर नमूने सां जेकॾहिं कयूं, उन में थोरी चेंज आणियूं त उन सां बि काफ़ी फ़र्क़ु पवंदो आहे असांजे। बिल्कुलु। ऐं सिंध जे हवाले सां जेका सना जी इंटरेक्शन आहे उनखे तव्हां कीअं ॾिसो था? साईं, जीअं त असीं डायस्पोरा हिकिड़ी ऑर्गेनाइज़ेशन आहियूं, हिकिड़ी सोशल ऑर्गेनाइज़ेशन आहियूं, पर असां जूं जड़ूं सभिनी जूं अॼु ॾींहं ताईं सिंध सां वाबस्तगी आहे। सिंध सां हिकिड़ा कॉन्स्टेंट मसइला रहिया आहिनि जंहिं खां पाकिस्तान ठहियो आहे। पोइ डिफरेंट शेप्स में, कॾहिं डैम जो मसइलो आहे, कॾहिं किथे ॿोली जो मसइलो आहे, कॾहिं किथे जेको आहे सो हींअर ताज़ो ॿेटनि जो मसइलो आहे, डिसअपियरेंस आहे, ह्यूमन राइट्स जा मसइला आहिनि। उन्हनि ते सना हमेशह असांजो स्टेक रहियो आहे त असां उन्हनि सां वास्ते में रहिया आहियूं ऐं असांजो उन्हनि सां कॉन्स्टेंटली वास्तो रहंदो। ताज़ो हींअर असांजो हिकिड़ो ॿेटनि जो मसइलो, हिकिड़ो जिनियन मसइलो,
जेको प्रेसिडेंशियल ऑर्डर जे थ्रू उन्हनि खे असांखे दॿायो पियो वियो। असां वॾी तादाद में न्यूयॉर्क न्यूजर्सी जा दोस्त या भरपारे स्टेट्स मां दोस्त आया। असां पंहिंजो हक़ अदा कयो, असां वियासीं, असां प्रोटेस्ट कयो। ऐं ईअं ॿिया दोस्त कैनेडा में बि कनि पिया था, ईअं दोस्त टोरंटो में बि कंदा, कुझु दोस्त ईअं वाशिंगटन DC में था वञनि। त जेके जेके मसइला आहिनि उन्हनि खे असां ईअं हल कंदासीं ऐं ईअं दोस्तनि खे गॾाए हिकिड़ो प्रेशर पॉइंट उते विझंदासीं। ऐं उन सां इहो सबबु इहो ॾिसो त हाणे ताज़ो उन्हनि जो असरु एतिरो पियो जो असांजो जेके पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि सिंध में जंहिंजो असरु आहे उन्हनि बि प्रेशर विधो ऐं उनजो हौसलो इहो थियो ताज़ो हिकिड़ो आयो आहे त यानी अटॉर्नी जनरल तरफ़ां बि असांखे सुप्रीम कोर्ट खे चयो वियो त हीउ बेसिकली सिंध जो मसइलो आहे, वफ़ाक़ी कब्ज़ो मंज़ूर न हूंदो। बिल्कुलु फर्स्ट क्लास, बिल्कुलु फर्स्ट क्लास। अच्छा, हाणे इहो त थियो सिंधी हवाले सां। काफ़ी सारा क्वेश्चन्स हिते लोकल जेका सिंधी कम्युनिटी आहे, तव्हां जेकॾहिं सोशल मीडिया ते वञो था या इवन कुझु दोस्तनि त हिकिड़ो स्टेप अॻियां वञी फेसबुक ताईं काफ़ी सारनि मसइलनि खे आणण जी कोशिशि कई। त आउं थोरो तव्हांजो पॉइंट ऑफ व्यू ॿुधणु चाहियां थो त जेके ऑर्गेनाइज़ेशन सिंध में कमु करे रहियूं आहिनि, जेके सना सां एफिलिएटेड आहिनि इन वन और द अदर वे, जीअं SSDP आहे या SVDP आहे या सिंध स्कूल सिस्टम्स जो जेको प्रोग्राम आहे या सना जो जेको फेम फंड आहे, उन जे बारे में तव्हांजी ओपिनियन छा आहे ऐं तव्हांजी यूनिटी टीम इन्हनि प्रोजेक्ट्स खे कहिड़े तरीक़े सां परसू कंदी गोइंग फॉरवर्ड? अदा इहे बेसिकली 4 या 5 अहिड़ा आहिनि असांजा सना जा इंसेंटिव जेके आहिनि। मेन मसइलो असांजो एजुकेशन आहे ऐं उन में जेको फेम फंड आहे उन जो किरदारु बहितर रहियो आहे। हिकिड़ा 2-4 अहिड़ा दोस्त आहिनि जेके डाउन टू अर्थ आहिनि, जेके पंहिंजे टाइम ॾियनि था उनखे, उन ते महिनत कनि था जस्ट लर्न। स्पेशली अदा असांजो आगा साहब ऐं असांजो मोराई साहब असांजो उन्हनि एतिरी महिनत कई आहे। ऐं असां जेकॾहिं इलेक्ट थी आयासीं त उहे जेके बि हींअर इहे नंढा नंढा प्रोजेक्ट्स हलनि था, असां उन्हनि खे अञा वधीक स्ट्रेंथन कंदासीं। इहा असांजी सना जी हिकिड़ी अचीवमेंट आहे त असां हितां वेही करे सिंध में उहे नंढा नंढा मसइला या नंढा नंढा प्रोजेक्ट्स हलायूं था, उनमें असांजा दोस्त सपोर्ट कनि था। कॾहिं बि को बि अहिड़ो मसइलो सिंध में थिए थो हिते असां वटि, त उन में जॾहिं बि असां दोस्तनि ॾे वञूं था त उहे दोस्त असांजी फुल सपोर्ट कनि था। ऐं इनशाला जेकॾहिं असां आयासीं त इहे SSDP, SVDP, SSS या ॿिया जेके नंढा आहिनि उन्हनि खे असां पाण खणी हलंदासीं ऐं कोशिशि कंदासीं उनखे अञा बहितरी तरफ़ वठी वञूं। ज़बरदस्त साईं। आउं त 20 सालनि खां ॾिसां वेठो साईं ज़फर आगा साहब जंहिं तरीक़े सां फेम फंड खे हलाइनि पिया, छा हुननि जी स्टेमिना आहे, छा हुननि जी कमिटमेंट आहे। ऑनेस्टली समटाइम्स तव्हांखे कॾहिं कॾहिं इहो महसूसु थींदो आहे त यार कॾहिं कॾहिं माण्हू थकिजी बि पवंदो आहे त यार हाणे इलाही थी वियो, हाणे केतिरो करियूं ऐं छा कजे। पर भई अहिड़ा अविर्च माण्हू बि जेको आहे सो यकीनन सना में मौजूदु आहिनि। इहे ई माण्हू सना जो एक्चुअल एसेट आहिनि। जीअं तव्हां मोराई साहब जो ज़िक्र कयो, हाणे इन खां मथे मतिलबु वन ऑफ द वेरी गुड पीपल इन सना, ऐं असां वटि यकीनन सुठनि माण्हुनि जो जाम तइदाद मौजूदु आहे। SSDP जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि करियूं था त तव्हां जेकॾहिं दोस्तो SSDP जे हवाले सां ॻाल्हि करियूं त मिसाल जे तौर ते जेका कंट्रीब्यूशन अली हसन भुट्टो जी आहे या डॉक्टर एजाज़ तुर्क जी आहे, ॾिसो तव्हांखे राइट एक्नॉलेज करणो पवंदो उन्हनि माण्हुनि खे जेके सर्विस प्रोवाइड कनि था। त अदा तव्हांजी पिक्चर जेका आहे सा आउट थी वई आहे। मूंसां इत्तेफ़ाक अहिड़ो थिए थो त जॾहिं का अचे थी का कॉल अचे थी त उन सां असर पियो। हाणे मां हितां त मुंहिंजे तरफ़ां कैमरा ऑन आहे, हा न, पर असां वटि तव्हांजी पिक्चर न पई अचे अनफॉर्चुनेटली। हाणे इन जो हिकिड़ो ई त सम्झ नथो अचे त मुंहिंजे तरफ़ां त उहा कैमरा ऑन लॻी पई आहे। ऐसा होता है ऐसे कामों में। बसि इन जो या त हिकिड़ो तरीक़ो इहो ई आहे त असांखे हिनखे बंदि करे ऐं ॿीहर, पर हाणे इहो त न इहो न, तंहिंखां तव्हां जेकॾहिं तव्हां लैपटॉप वग़ैरह पियो हुजे त पोइ जेकॾहिं उन तां तव्हां अची वञो त पोइ इहो फोन वारो प्रॉब्लम ख़तम थी वेंदो। अदा उहो हिकिड़ो iPad ते थी सघे थो त जेकॾहिं उहो थी वञे
बाक़ी हलो तव्हां थोरो हिनखे वर्कआउट करियो, तेसि ताईं आऊं पंहिंजी ज़बान में कुझु न कुझु ॻाल्हाइण शुरू करियां थो। जी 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 अदा त इहे जेके माण्हू अथव इन्हनि जी ॾाढी कंट्रीब्यूशन्स आहिनि। असांजे डॉक्टर वलीद शेख आहे, मिसाल जे तौर ते जेकॾहिं आउं नालो खणां, साईं मोहम्मद अली महर साहब आहे, ख़ालिद मेमण साहब जेको असांजो मौजूदा जनरल सेक्रेटरी आहे, ऐं जंहिं तरीक़े सां सहकार जे प्रोग्राम खे ख़ालिद मेमण साहब हलायो, यकीनी आहे कि हिकिड़े माण्हूअ जे वस जी ॻाल्हि न हुई, पर जेका कमिटमेंट असां ॾिठी आहे सिंध जे हवाले सां असांजे लोकल सिंधियुनि में, उहा यकीनन हिकिड़ी ॾाढी दिलि खे लुभाईंदड़ आहे ऐं एप्रिसिएबल आहे। तंहिंजे करे असांखे ड्यू क्रेडिट उन्हनि दोस्तनि खे यकीनन ॾियणु घुरिजे। ऐं अदा ख़ालिद, तव्हां जी जेका पर्सनैलिटी आहे ऐं जंहिं तरीक़े सां तव्हां सिंधियुनि सां इंटरेक्ट करियो था, तव्हां जनरली माण्हुनि खां कहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं ॿुधो था जॾहिं तव्हां इंटरेक्ट करियो था हिते जे लोकल सिंधियुनि सां, या तव्हां जॾहिं सिंध में वञो था सिंध जे माण्हुनि सां तव्हां इंटरेक्ट करियो था, त उन्हनि जो परसेप्शन सना जे बारे में छा आहे, या हिते असांजे लोकल सिंधियुनि जो परसेप्शन छा आहे सना जे बारे में? साईं, तव्हांजे सुवाल में तव्हां ज़िक्र कयो पोइ ईसीअ जो, असां घणो पोइ ते कोन वेंदासीं, पर डेफिनेटली जेका हिन वक़्तु असांजी ईसी आहे, जंहिंमें मोहम्मद अली महर साहब, ख़ालिद मेमण साहब आहे, उन्हनि जे तव्हां कम खे ॾिसंदो त बहितरीनु कमु कयो अथनि। असांजे सिंधी मसइलनि ते जेको सना जो हिकिड़ो किरदारु हुजणु खपे, तव्हां इन ॻाल्हि खे ॾिसो त असांजे पोयनि 2-3 महीननि में कोविड जे सिलसिले में हिकिड़ो वॾो मसइलो थियो, स्पेशली सिंध में हिकिड़ी गुरबत तमामु घणी हुई, माण्हू पंहिंजी जॉब न पिए करे सघिया, हिकिड़ा जेके डेली बेसिस ते मज़दूरी था कनि, या उन वक़्त में सना उन्हनि खे जेको रिलीफ ॾिनो खाधे सिलसिले में, त उहा कमेंडेबल आहे, इहा हिकिड़ो बहितरीनु आहे। हाणे अचो त सिंध ते असां वेंदा आहियूं, उते दोस्तनि सां ॻाल्हाईंदा आहियूं, उते उन्हनि दोस्तनि जा घणनि जा हिकिड़ा सुवाल हूंदा आहिनि त बाबा तव्हीं कमु त कयो था, पर तव्हांजो कमु लॻे थो त सिर्फ़ु इन हद ताईं आहे त तव्हां हिकिड़ो सुठो मेलो था लॻायो साल में, ऐं उन खां पोइ सना किथे नज़र ई कोन थी अचे, जेको मुंहिंजे ख़्याल में त बिल्कुलु ई ग़लति आहे। छो जो सना जो ठीकु आहे, असां हिकिड़ी गॾिजाणी कयूं था जंहिंमें असां जूं छा त सोशल ऑर्गनाइज़ हुजण करे हिकिड़ो इहो थो थिए त असांखे मेल जोल करणी आहे। नंढड़ा ॿार आहिनि, उहे ॿार जेके पोइ 30 सालनि में हिकिड़ा जेके 5 सालनि जा हुआ, अॼु उहो हिकु जनरेशन अॻिते वधी विया आहिनि, उनजा पंहिंजा वास्ता आहिनि, उथणियूं वेहणियूं आहिनि। ऐं सना जेसिताईं सना जो तालुक़ु आहे त सना सिर्फ़ु हिकिड़ी उहा ऑर्गनाइज़ेशन कोन्हे जेका साल में हिकिड़ो मेलो थी करे। सना जॾहिं बि सिंध जो मसइलो थियो आहे, ऐं जॾहिं बि सिंध जो मसइलो थियो आहे, उते सना सिंध जे माण्हुनि सां गॾु बीठी आहे। बीइंग अ सोशल ऑर्गनाइज़ेशन असीं हितां वेही घणो कुझु नथा करे सघूं, पर एडवोकेसी करे सघूं था। सना में हिकिड़ो ॿिटे निज़ाम जो हिकिड़ो दौरु आयो, उन दौर में जेको आहे असां सना हिन ई ईसी जे तवसत सां उन्हनि छा कयो त जेके उते जा लोकल न्यूज़ पेपर हुआ, सिंधी असां जूं जेके टेलीविजन नेटवर्क्स आहे, उन्हनि में हुननि एडवर्टाइज़मेंट्स हलायूं, माण्हुनि खे ॿुधायो त बाबा असां तव्हां सां गॾु बीठा आहियूं, इहो मसइलो असांजो आहे, इन जी असां मुखालफ़त था कयूं। असांजे हिकिड़ा खोड़ अहिड़ा नंढड़ा मेंबर्स जेके दोस्त उन्हनि खे ॿाहिराणियुनि में मोकिले वियो, उहे माण्हुनि सां बीठा, उनखे पॉम्फलेट ॾिनो, उहो ॿुधाइनि त बाबा असांजो मसइलो हीअ आहे। जीअं चयूं ताज़ो बेटनि जो मसइलो आहे, उन बेटनि जा मसइला असां उन माण्हुनि सां गॾु बीठा आहियूं। त सना रुॻो इहा हिकिड़ी ओड़ी ऑर्गनाइज़ेशन न आहे जेका रुॻो वेही ऐं साल में कुझु करे थी। असांजो स्कॉलरशिप प्रोग्राम आहे, नंढनि ॿारनि खे फेम फंड जे थ्रू या जेके ॾियूं था, यानी प्राइमरी लेवल ते सेकेंडरी खां वठी कॉलेज हायर एजुकेशन था, इहा अचीवमेंट्स आहे सना जी। त इहो चवणु त सना हिकिड़ी जेका असां अहिड़ी ऑर्गनाइज़ेशन आहे जेका सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु साल में हिकिड़ो करे थी, ईअं न आहे। असांजी तमामु घणी से आहे। सिंध में कॾहिं को मसइलो थिए थो त यकीन कयो त उन्हनि माण्हुनि जूं नज़रूं असां ॾींदियूं त सना जो छा थी करे, ऐं उहो असां जॾहिं पाण कन्वेंशन जे हवाले सां ॻाल्हायूं पिया था, तॾहिं आउं सम्झां थो त हिकु क्रेडिट जेको आउं 2005 में जेका ईसी हुई, जंहिंजो प्रेसिडेंट अदा अज़ीज़ नारे जो हो, हिकिड़ो तमामु रिफाइंड ऐं अगेन डाउन टू अर्थ हम्बल बहितरीनु माण्हू, उन पहिरियों दफ़ो इहो इंट्रोड्यूस कयो हो जो सना जो पहिरियों सिंध में कन्वेंशन अदा अज़ीज़ नारे जे दौर में थियो, अगरि आउं मिस्टेकन कोन आहियां। उन वक़्तु तव्हां ऐं आउं
ॿई रीजनल सेक्रेटरी बि हुआसीं पंहिंजनि इलाइक़नि जा, ऐं मूंखे इहा प्रिविलेज हासिल आहे जो आऊं उन सिंध जे पहिरीं कन्वेंशन जो MC आऊं हुअसि। ऐं मूंखे केतिरा पॉलिटिशियंस आया, सिविल सर्विस जा माण्हू आया, सोशल एक्टिविस्ट्स आया, जिन्हनि इन ॻाल्हि खे एप्रिशिएट कयो त सना सिंध में अची सिंध जे मसइलनि जे हवाले सां को हिकिड़ो डायलॉग इनिशिएट कयो आहे। ऐं तंहिंखां पोइ हिकिड़ो मुंहिंजे ख़्याल में कन्वेंशन वरी थियो हो डॉक्टर वलीद शेख जे दौर में। हाणे उन ॻाल्हि खे 6-8 साल 10 साल थी विया आहिनि। उन खां पोइ सना जो सिंध में पर से को कन्वेंशन वग़ैरह कोन थियो आहे। तव्हांजी छा अप्रोच हूंदी एज़ अ प्रेसिडेंट, या तव्हांजी EC जी छा अप्रोच हूंदी, त तव्हां सम्झो था त इहो फ्रूटफुल हिकिड़ो प्लेटफॉर्म आहे जंहिंजे थ्रू असां हिकिड़ी थिंक टैंक जो कमु करे सघूं ऑन लोकल ग्राउंड्स इन सिंध? अदा जॾहिं असां हींअर इलेक्ट थी आयासीं त असां दोस्तनि सां पंहिंजी टीम सां इहो ज़िक्र कयो ऐं वेठा हुआसीं त इहो ज़रूरी आहे, इहो हिकिड़ो अहिड़ो ई प्लेटफॉर्म आहे जिते वेही करे असीं उतां जी लोकल जेके आहिनि हिकिड़ा माण्हू जेका उन्हनि जो हिकिड़ो उन सां ब्रेन स्टॉर्मिंग थिए थी, उतां जे लोकल जेके माण्हू आहिनि जिन जो हिकिड़ो परसेप्शन आहे सना जे बारे में, उन खे असां हितां वेही करे ॿुधाए सघूं था त असां सना छा आहियूं। ऐं असांजी कोशिशि हूंदी त असां सना में हिकिड़ो कन्वेंशन कयूं। असां हिन वक़्तु सना जो कन्वेंशन कराची खां निकिरी कोशिशि कंदासीं त सिंध इंटीरियर जे अंदरि, इंटीरियर त न चवणु खपे त पर सिंध जे ॿियनि शहरनि ताईं, ऐं उते उन्हनि ई माण्हुनि खे उहे ज़हन जेके सना लाइ सिंध लाइ कमु कनि था, सिंधी माण्हुनि जी बहितरी लाइ कमु कनि था, उन सां गॾिजाणी कयूं, उन्हनि सां मिलूं, उन सां वास्तो रखूं। ॾाढो सुठो, ॾाढो सुठो। मुंहिंजे ख़्याल में इन खां वधीक बहितर ॿी ॻाल्हि का थी कोन सघंदी, जो तव्हां बूट्स ऑन ग्राउंड उते वञी माण्हुनि जा जेके मसइला आहिनि न सिर्फ़ु उन्हनि खे ॿुधो, बल्कि उनखे हल करण में जेको तव्हां जेको डायलॉग इनिशिएट करे सघो था या जेको किरदारु अदा करे सघो था उहो करियो, ॾाढो सुठो थींदो। अच्छा, सिंध जे ई हवाले सां पाण ॻाल्हायूं पिया। सिंध में ह्यूमन राइट्स जा तमामु घणा इशूज़ आहिनि, ऐं जिन्हनि मां कुझु जो तव्हां ज़िक्र कयो, फोर्स्ड डिसअपीयरेंसिस आहिनि, या मिसाल जो फोर्स्ड कन्वर्जन आहे, या जेको ही पेटनि जो मसइलो आहे, या असां वटि जेके पाणीअ जा क्रोनिक मसइला जेको सदियुनि खां वठी हल तलब आहिनि, या जेको असांजा कॉन्स्टिट्यूशनल राइट्स आहिनि पाकिस्तान में रहंदे कंदे, उहे सिंध खे सही तरीक़े सां कोन पिया मिलनि, ऐं उन्हनि जी जेका आहे सा प्रॉपर इम्प्लीमेंटेशन जेका आहे सा हमेशह क्वेश्चनेबल रही आहे। त तव्हां छा सम्झो था त सना हिन में जेको किरदारु अॼु अदा करे पई, उन खां वधीक बहितर किरदारु अदा करण जी गुंजाइश मौजूदु आहे या न? ऐं जेकॾहिं गुंजाइश आहे त तव्हां उन में छा एडिशन्स कंदा जेके अॼु कोन पियूं थियनि? अदा जॾहिं असां इलेक्ट थी आयासीं त असांजी हिकिड़ी मिशन इहो आहे त असीं रिवाइव कंदासीं हिकिड़ी रोबस्ट ह्यूमन राइट कमीशन, त जीअं असीं जेको आहे सो उते हिते वेही करे उन्हनि खे एंगेज कयूं, उते एडवोकेसी कयूं। उते असांजा काफ़ी अहिड़ा दोस्त आहिनि जेके हींअर जिन जो वास्तो या डायरेक्टली इनडायरेक्टली जेके लॉयर्स आहिनि जेके ह्यूमन राइट्स ते या इन मसइले ते ॻाल्हाए सघनि था, उन्हनि सां वास्तो रखूं। ऐं डेफिनेटली उनखे असां कोशिशि कंदासीं त उन ह्यूमन राइट्स कमीशन जे थ्रू या जे कमेटी थ्रू उते वास्ता रखूं ऐं उन्हनि मसइलनि खे अॻिते उजागर कंदासीं। ॾाढो सुठो। अच्छा, हिकु ॿियो जेको लोकल लेवल ते इशू मूंखे सम्झ में अचे थो ऐं दोस्त उनखे हाईलाइट कंदा रहंदा आहिनि मुख़्तलिफ़ फोरम्स ते, उहो इहो आहे त असांजा जेका यूथ आहे उन जी इंगेजमेंट सना सां एतिरी कोन्हे जेतिरी हुजणु घुरिजे। तंहिंजे करे जेका न्यू जनरेशन ॾिसो न, अॼु बि असां तव्हां जेकॾहिं सना जे हवाले सां ॻाल्हायूं पिया, या जेकॾहिं असां डॉक्टर एजाज़ तुर्क अज़ीज़ नारे जो, मोहम्मद अली महर, असीं सभु ग्रेड हेयर माण्हू आहियूं, ठीकु आहे न? हिकिड़ी सर्टेन एज खे क्रॉस करे चुका आहियूं, ऐं जेके ऑर्गेनाइज़ेशन्स आहिनि इहे फ्लोरिश तॾहिं कंदियूं आहिनि जॾहिं असां पंहिंजी यूथ जे अंडर लीडरशिप बि पैदा करियूं ऐं उन्हनि खे बि पाण सां गॾु खणी हलूं। त हिन में काफ़ी सारा क्वेश्चन्स त यूथ जे दायरे में अचनि था जेके उन्हनि सां कंदासीं, पर तव्हां एज़ अ प्रेसिडेंशियल कैंडिडेट तव्हां कीअं सम्झो था त असांजी यूथ जी इन्वॉल्वमेंट खे सना में इम्प्रूव करे सघिजे थो? साईं, इहा तव्हांजी ॻाल्हि सही आहे त जेको पोयनि 3 सालनि खां सिलसिलो हिकिड़ो रहियो आहे, उहे प्रेसिडेंट्स आया आहिनि, असीं हिन उमिरि में पहुता आहियूं जो
असीं उनखे अॻिते वधाए सघूं था। पर हाणे यूथ जो सिलसिलो हिकिड़ो शुरू थियो आहे पोयनि 8-10 सालनि खां। त हिकिड़ा सना जो पैरल हिकिड़ी नंढी पैरल ऑर्गेनाइजेशन थी करे यूथ ॼण कमु करे थी। उन्हनि जा पंहिंजी हिकिड़ी मोटिवेशनल स्पीकर्स बि आहिनि, उन्हनि जा सना सां वास्तो रहे थो। ऐं असांजा जीअं हिन जेका असांजी ईसी टीम अचे थी, जंहिंमें असां वटि अदा नंढिड़ो अवेस पंवर, हाँ जी, साहब आहे, उहो उनजो हिकिड़ो स्किल्ड ॿार आहे। उनजो इन्हनि कमनि में तमामु घणो वास्तो रहियो आहे, चैरिटीअ में या उन्हनि उते सिंध में रही करे मुख़्तलिफ़ ऑर्गेनाइजेशन में कमु कयो आहे। त ऑब्वियसली उन्हनि खे असांखे स्ट्रेंथन करिणो पवंदो, उनखे सपोर्ट ॾियणी पवंदी। ऐं उन्हनि मां एक्सपेक्टेशन वॾी आहे त उहे डेफिनेटली अॻिते हली कैपेबल हूंदा त हिन ऑर्गेनाइजेशन खे हलाए सघनि। ॾाढो सुठो। अच्छा, हिकु ॿियो जेको इशू हमेशह सना सां रहियो आहे, मुंहिंजे ख़्याल में जेको थोरो घणो हाणे त एड्रेस थी शुरू थियो आहे, उहो असांजे कम्युनिकेशन जे हवाले सां आहे। असां मीडिया में प्रेस रिलीज़ ॾियण जे हद ताईं त ॾाढा सेल्फ सफिशिएंट आहियूं। माशाल्लाह ॾाढा सुठा जर्नलिस्ट असां वटि मौजूदु आहिनि, जेके हर ख़बर खे या प्रेस रिलीज़ जेको जे शेप में अख़बारनि ताईं पहुचाए छॾींदा आहिनि। अख़बार जा टिकट्स बि असां ॾिसंदा पिया आहियूं कॾहिं कॾहिं उहे जेके ईंदा पिया आहिनि त फलाणी सिंधी अख़बार लाणी। पर जेका एक्टिव मेंबरशिप कम्युनिकेशन आहे, एज़ एन एग्ज़ाम्पल असांजो सना जो ऑफिशियल व्हाट्सएप ग्रुप में 200 खां घटि माण्हू आहिनि। मिसाल जे तौर ते असांजी सना लिस्ट जेको याहू ग्रुप आहे, जेको त हाणे ख़तमु पियो थिए, उन ते बि 200 खां मथे माण्हू कोन्हे। उन खां अलावा असांजो को कम्युनिकेशन चैनल कोन्हे जंहिंमें असां लोकल सिंधियुनि सां पर से इंटरेक्ट करे सघूं। ऐं मुंहिंजे ख़्याल में इन खां वधीक कंहिं ऑर्गेनाइजेशन जे लाइ छा थो थी सघे त तव्हां वटि रीच न हुजे पंहिंजनि मेंबरनि खे, या पोटेंशियल एक्सपेक्टेड जेके मेंबर्स आहिनि उन्हनि खे तव्हां रीच न करे सघो। त तव्हां इन हवाले सां कहिड़ियूं पॉलिसीज़ एडॉप्ट करण जी प्लान करियो पिया जेको तव्हांजी कम्युनिकेशन आउटरीच खे वधाए सघे? साईं, उन में अॼुकल्ह जहिड़े दौर में हिन वक़्तु जेकॾहिं को तव्हां कम्युनिकेट करे सघो था त उहो तव्हीं करे था बेसिकली थ्रू अ वेबसाइट जे या इंटरनेट जे थ्रू ई उहो दौर आहे। अॼु अज़ीज़ साहब, आदा अज़ीज़ नाले जे घणो वक़्तु अॻु में हिकिड़ो टिमाही रिसालो कढंदो हुयो संगत नाले सां। ऐं उन में जेके हितां जा दोस्त हूंदा उहे कुझु आर्टिकल्स लिखंदा, हिकिड़ो वास्ते जो हिकिड़ो ज़रियो हुयो इंफॉर्मेटिव तरीक़े सां माण्हुनि खे। इसी ताईं जेको इलेक्ट्रॉनिक मीडिया या जेका असांजी हीअ सोशल मीडिया एतिरी अॻिते वधी रही, असांजो हिन वक़्तु जेको इंफॉर्मेशन सेक्रेटरी आहे उन जी ताल्लुक बेसिकली उहो अचे ई कंप्यूटर साइंस सां, त उनजो वास्तो आहे। ऐं उहो कोशिशि कंदो त हिकिड़ी अपडेटेड वेबसाइट असां आणियूं जंहिंमें हिकिड़ो कंप्लीट कंटेंट हुजे, मैनेजमेंट सोल्यूशन हुजनि, क्लाउड बेस जंहिंमें माण्हुनि सां वास्तो रखूं। ऐं उहो ई सिलसिलो जेको आहे असांजो रिसाले वारो सिलसिलो हूंदो, उहो ई असां ऑनलाइन न टिमाही बट हर महीने माण्हुनि सां वास्तो रखूं, उन्हनि खे उहा इंफॉर्मेशन ॾियूं। ॾाढो सुठो। ऐं उन खां अलावा तव्हांजे प्रोग्राम खे मूं थोरो सो स्कैन थ्रू कयो पिए त तव्हां उन वेबसाइट ते हिकिड़ो एक्सपर्ट ओपिनियन कॉर्नर बि जेको आहे सो प्लान करियो पिया, जंहिं बारे में तव्हां ॻाल्हाइण चाहियो त? उन जी ज़रूरत आहे। ऐं असां में वेठल खोड़ ॿारड़ा नंढा नौजवान ऐं असांजा दोस्त जिन जो मुख़्तलिफ़ फील्ड सां ताल्लुक़ आहे, के बिज़नेस में आहिनि, के डॉक्टर्स आहिनि, के इंजीनियर्स आहिनि, के उहे आहिनि जेके हेल्प करे सघनि था न्यू कमर्स खे, उन्हनि खे जेको आहे सो जॉब रिलेटेड उन्हनि जे ॿियनि मसइलनि खे उजागर करण लाइ। त उन में कोशिशि कंदासीं उन्हनि सभिनी खे यूटिलाइज़ कयूं उन्हनि जूं सर्विसिस, ऐं पोइ असां कम्युनिटी खे सर्व कयूं उन तरीक़े सां। तव्हां ॾाढी सुठी टीम सां गॾु अचो पिया, सना यूनिटी टीम जे बैनर जे तहत, जेको नाले मां ई क्लियर आहे त तव्हांजो जेको की फोकस हूंदो उहो यूनिटी ते हूंदो, ऐं जेके बि एग्रीव पार्टीज़ आहिनि उन्हनि खे पाण सां गॾु खणी हलण जो। ऐं तव्हांजे अंदरि जेको मूं ॾिठो आहे या जेको तव्हां सां गॾु वर्किंग कई आहे एज़ अ रीजनल सेक्रेटरी, आई कैन वेल एप्रिशिएट कि तव्हांजे अंदरि उहे कैपेबिलिटीज़ मौजूदु आहिनि जो तव्हां सभिनी खे गॾु वठी हली सघो। थोरो अगरि तव्हां पंहिंजे सॼी टीम जे दोस्तनि जो, यूनिटी टीम जे दोस्तनि जो तारुफ़ अगरि तमामु क्विकली कराए सघो
त ॾाढो सुठो थींदो। जी हा साईं, असांजा कम्युनिटी में या असांजी टीम में ही जेके दोस्त अचनि था उहे दोस्त आहिनि जिन जो सना सां लाॻापो काफ़ी अर्से थियो। अहिड़ा दोस्त बि आहिनि जेके सना जा मेंबर पोयनि 30 सालनि खां आहिनि। मां सभिनी खां पहिरियों शुरूआत कंदुसि असांजो जनरल सेक्रेटरी साहब अशफाक मेमण जो कैनेडा में हिकिड़ो सुठो रोल रहियो आहे कम्युनिटी खे गॾाइण जो, ऐं उनजो असरु रहियो आहे ऐं उहो महिनत करे पियो। इनफैक्ट के ही इज़ वेरी वेल नोन इन कैनेडा एज़ वेल एज़ इन अमेरिका टू। उन खां पोइ असांजो सभ खां पहिरियां मां ॿिए तरफ़ वञी असांजी हिकिड़ो बहितरीनु कैंडिडेट जेका आदि इरम कलबानी आहे, हिकिड़ी ब्रिलियंट औरत आहे ऐं मां सम्झां थो त उनजे अचण सां असांखे हिकिड़ो बहितरीनु कैंडिडेट मिलियो आहे जंहिंजो वास्तो लेडीज़ जी एम्पावरमेंट लाइ, उन्हनि सां उन्हनि खे वधाइण लाइ, उन्हनि सां इंटरेक्शन करण लाइ उहा बहितर साबित थींदी। असांजो दोस्त अवेस जेको कैनेडा जे वाइस प्रेसिडेंट अवेस लगारी साहब आया आहिनि। अवेस ऐं असीं सना जा इंक्लूडिंग यू साॻी वक़्त ते रीजनल सेक्रेटरी रहिया आहियूं ऐं उनजो बहितरीनु कमु थियल आहे। उन जॾहिं टोरंटो में हूंदो हो तॾहिं बि उहो कम्युनिटी ओरिएंटेड हो, ॾाढो वास्तो हुउसि। उन खां पोइ जॾहिं उहो पंहिंजे इलाइक़े में वियो त उन वञी उते हिकु जेको आहे सो चैप्टर्स ठाहिया। वेरी एक्टिव रोल आहे उनजो ऐं बहितरीनु माण्हू आहे, हिकिड़ो ॿुधण वारो, हिकिड़ो ॾाढो हम्बल टाइप जो माण्हू आहे। उन खां पोइ असां अचूं था त असांजो जॉइंट सेक्रेटरी आहे अदा चंदर वेल एक्सपीरियंस्ड, हिकिड़ो बहितरीनु माण्हू आहे, हिकिड़ो पीपल्स पर्सन आहे। उनजो उथणु वेहणु ॻाल्हाइणु ॿोलाइणु, ही इज़ गोइंग टू बी वन ऑफ द बेस्ट एसेट फॉर अस एज़ अ टीम मेंबर। तव्हां ॻाल्हाइण वॼाइण जी ॻाल्हि कई, हाणे जे चंदर खां मूं पुछी वरितो त तूं गानो मूंखे ॿुधाए, पोइ त चंदर फासी वेंदो। साईं चंदर मूं ॿुधो न त मां ॻाईंदे, पर मां सुनो। आदा यूसुफ आहे नौजवान आहे ऐं यूसुफ जो तमामु सुठो हिकिड़ो कम्युनिटी में वास्तो आहे। हटी करे उन खां यूसुफ जो जेका एडवोकेसी करे थो या सोशल मीडिया ते अचे थो, हिकिड़नि माण्हुनि खे जेको कैरियर काउंसलिंग गाइडेंस थो करे या अची मुख़्तलिफ़ इशूज़ ते ॻाल्हाए, हिकिड़ो बहितरीनु असांजे लाइ एसेट उहो आहे। उन खां हटी करे जेकॾहिं ॾिठो वञे जी ॻाल्हायूं त असांजो वाइस प्रेसिडेंट USA या ओवरऑल वाइस प्रेसिडेंट आहे आफ्ताब मेमण। ऐं मां पहिरियां बि हिकिड़े इंटरव्यू में चई वेठो आहियां, हींअर बि चवां थो ऐं हिकिड़ो ॾाढे प्राउडली चवंदुसि त सना जीअं त बेसिकली हिकिड़ी सोशल ऑर्गेनाइज़ेशन आहे। असांजी इंटरेक्शन माण्हुनि सां थिए थी, उन्हनि जा मसइला उन्हनि सां उन्हनि खे जेको आहे सो हल करण लाइ उन में जेतिरो किरदारु उन जो रहियो आहे त अॼु ॾींहं ताईं हिन रीजन में दुनिया मां या पाकिस्तान मां स्पेशली कंहिं बि सिंध मां माण्हू अचनि था, उनजो रहणु, उन्हनि खे सर्विसिस ॾियणु, उन में सभिनी खां अॻियां हूंदो आहे। असांजो जेको इंफॉर्मेशन सेक्रेटरी आहे अदा शेख साहब, ऐं उनजी हिकिड़ो बैकग्राउंड आहे, PhD इन हिज फील्ड ऐं उहो असां लाइ बहितर कमु करे थो। उन मां वॾी एक्सपेक्टेशन आहे त जेको असांजो मसइलो रहियो आहे त वेबसाइट जो, उनखे हिकिड़ी लेवल ते वठी वेंदासीं। उमेद त उहा आराम सां उहा असांजो थी वेंदो। उन खां हटी करे जेकॾहिं मां मिस कंदो हूंदुसि यूथ में असांजो अवेस मां बि असांखे वॾी एक्सपेक्टेशन आहिनि। हिकिड़ो नौजवान ऐं फुल ऑफ एनर्जी नंढो ॿारु आहे ऐं ब्रिलियंट ॿारु आहे ऐं उमेद थींदी त उहो उनजी वास्तो यूथ सां तमामु सुठो पवंदो ऐं उन्हनि खे हिकिड़ी सुठी लेवल ते वठी वञण लाइ उन सां वास्ते में बहितरीनु। ॾाढो सुठो, मुंहिंजे ख़्याल में ॾाढी बैलेंस टीम आहे तव्हांजी, ऐं यकीनन तव्हांजी जेका सेक्शन स्पेशली कैनेडा मां जंहिं तरीक़े सां तव्हां कैंडिडेट्स खे सिलेक्ट कयो आहे, यकीनन इट इज़ वेरी प्रॉमिसिंग कि तव्हांजी यूनिटी टीम ट्रू सेंस में यूनिटी में बिलीव करे थी त कैनेडियंस ऐं US जेके असांजा मेंबर्स बेस आहिनि, उन्हनि खे इक्वल सुठी लेवल जी रिप्रेज़ेंटेशन हुजणु घुरिजे। मुंहिंजे ख़्याल में इहो बि हिकिड़ो यूनिटी जो मेन असां वटि जी चवां त फुक़दान रहियो आहे
त उन में हीअ शइ जेको आहे सो ॾाढो पॉज़िटिवली कंट्रीब्यूट कंदी ऐं तव्हांजो इहो थॉट प्रोसेस यकीनन तमामु एप्रिसिएबल आहे। त हिन जो सबबु इहो ई हुयो त असां में अमेरिका में त न, पर जेको सो घणो कैनेडा में इहो हिकिड़ो हुयो त उन्हनि खे हिकिड़ा ग्रजिस हुआ, उन्हनि खे महसूसु थियो पिए त दे आर बीइंग सम्झो त उन्हनि खे तव्हां ओतिरी सेंटर जे तरफ़ां नथी मिले हिकिड़ी जेका अटेंशन मिलणु खपे, ऐं उन सबबु इहो थियो त उहे दोस्त सां थोरो परे थी विया। त असांखे मुनासिबु लॻो त छो न असां उतां जे ज़हन ऐं होशियार जेके दोस्त आहिनि उन्हनि खे आणियूं। हाणे ईअं न थींदो त असां मां कैनेडा में वेठल दोस्तनि वटि को इहो रीज़न हूंदो त बाबा सेंटर जेको सॾे थो त अमेरिका आहे ऐं उहो ई कंट्रोल थी करे। अॼु ताईं ईअं थींदो रहियो आहे उन्हनि जे एस्पेक्ट सां, त उहो ॻाल्हि न रहंदी ऐं असां बराबरि जी बुनियाद ते उन्हनि दोस्तनि खे अॻियां आणींदासीं। ॾाढो सुठो। हाणे प्रोग्राम जे आख़िरी मरहले जे तरफ़ हलूं पिया, पर सना जे हवाले सां आख़िरी सुवाल पुछण खां पहिरीं थोरो पर्सनलाइज़ टच न ॾियूं था। तव्हां पंहिंजे फ्री टाइम में आख़िर कंदा छा आहियो? तव्हांजी बिज़नेस आहे, तव्हां सोशल वर्क बि करियो था, तव्हां वटि पंहिंजे लाइ टाइम कॾहिं हूंदो आहे ऐं कहिड़े क़िस्म जूं एक्टिविटीज़ खे तव्हां पसंदि कंदा आहियो? इहो माण्हू मूंखां बि सुवाल कंदा आहिनि, तंहिंजे करे आउं वरी तव्हां खां करियां थो। एग्ज़ैक्टली। मां पंहिंजे बिज़नेस टाइम ॾियण खां पोइ डेफिनेटली तव्हां पंहिंजो टाइम फैमिली खे ॾियो था, पर मां दोस्तीअ में यकीन रखंदो आहियां ऐं मां पाण खे हिकिड़ो ॾाढो ख़ुशनसीब थो सम्झां त मूं वटि बहितरीनु दोस्त आहिनि, ॾाढा सुठा दोस्त आहिनि। उन्हनि सां गपशप असांजी तमामु घणी थींदी आहे ऐं ॿुधण जी आदत ताईं करे करे तव्हांखे ॿुधंदा आहियूं। तव्हांखे आहे, तव्हां थोरा इहो आहे त आउटस्पोकन आहियो ऐं तव्हां ओपनली अची सघो था, ऐं इहो शौक़ु मां बि रखंदो आहियां, पर मां हिकिड़ो लिमिटेड हद ताईं। हिकिड़ो अलॻि सेशन थींदो माने ॻाइण वॼाइण जो साईं। हाणे जेसि ताईं इहो थियो आहे त इनशाला मां तव्हां सां इहो ज़बरदस्त पोइ त लुकिंग फॉरवर्ड। ॾाढो सुठो। अच्छा, हाणे बिल्कुलु कंक्लूडिंग कमेंट तव्हां खां वठंदुसि त सना में जेको असां ॻाल्हियूं कयूंसीं बेतहाशा मेंबर बेस जे हवाले सां, सिंधियुनि जी इंटरेक्शन जे हवाले सां, तव्हां माण्हुनि जो कॉन्फिडेंस जेके लोकल कैनेडियंस या यूएस में रहंदड़ माण्हू आहिनि उन्हनि जो सना में कॉन्फिडेंस कहिड़े तरीक़े सां तव्हां बहाल करे सघंदा या इम्प्रूव करे सघंदा? अदा उनजो हिकिड़ो ई तरीक़ो आहे त लोकल चैप्टर सां इंटरेक्शन, छो जो हितां वेही करे असीं हींअर त 2600 मेंबर आहिनि जेके असांजा पेड मेंबर्स आहिनि, पर मां सम्झां थो सना में या हिन नॉर्थ ईस्ट हिन में नॉर्थ अमेरिका में सॼो तइदाद ई हज़ारनि में आहे। असां हज़ारनि माण्हुनि सां वास्तो रखण जी कोशिशि कंदासीं, पाण सां गॾु हलण जी कोशिशि कंदासीं, चाहींदासीं त हू असां सां गॾु अचनि, असांखे ॿुधनि, असां उन्हनि जो हिकिड़ो आवाज़ु आहियूं। यानी सिंध खां हटी करे डायस्पोरा सिंधी वर्ल्ड वाइड तरीक़े ते वञो त तव्हांखे सना जहिड़ी हिकिड़ी वाइब्रेंट हिकिड़ी अहिड़ी ऑर्गेनाइजेशन जंहिंजो सिंधियुनि सां वास्तो आहे तव्हांखे किथे बि न मिलंदी। ऐं उनजो इहो ई तरीक़ो आहे त असीं जेके असांजा चैप्टर्स आहिनि, नंढा नंढा चैप्टर्स, उन्हनि खे हिकिड़े तरीक़े सां त हिकिड़ो एतिरी उन्हनि खे आज़ादी हुजे त हू माण्हुनि सां वास्ते में अचनि ऐं उन्हनि जी ॿुधनि गॾु ऐं उन सां उहो हिकिड़ो मेंबरशिप वधाइनि। इहो हिकिड़ो तरीक़ो आहे त सना जे सिंधियुनि सां वास्तो रखी सघूं। ॾाढो सुठो। कंक्लूडिंग रिमार्क्स, आख़िर में छा तव्हां चवणु चाहियो था इलेक्शन जे हवाले सां? जेके तव्हांजा मेंबर्स आहिनि, जेके तव्हांखे वोट ॾियणु चाहिनि था, या जेके तव्हां मां एक्सपेक्टेशंस रखनि था, या जेके समवेयर इन द मिडिल आहिनि त यार अञा डिसाइड करियूं पिया त कंहिंखे ॾियूं कंहिंखे न ॾियूं वोट, उन्हनि जे लाइ तव्हांजो छा मैसेज आहे? अदा सना जीअं त मूं चयो त बेसिकली सोशल ऑर्गेनाइजेशन आहे हिकिड़ी सिंधियुनि जी हिते, उन्हनि खे ॾिसणो पवंदो त असां हर उन कैंडिडेट खे सपोर्ट कयूं जंहिंजो लॉयल्टी हुजनि सना सां। सही। जेको सना खां पहिरें ॾींहं खां अॼु ताईं सना सां बीठो न आहे, जेको कॾहिं बि ईअं न थियो हुजे त के पंहिंजे मक़सद जे करे, पंहिंजे इंट्रस्ट जे करे
कंहिं न कंहिं सना खे छॾे हली वियो हुजे या अहिड़ा इतफ़ाक़ थींदा रहनि था ऐं थींदा रहिया आहिनि अहिड़ा दोस्त आहिनि। त असीं सना सां पहिरें ॾींहं खां वेठा आहियूं। असां हिते सिंधियुनि जी ख़िदमत लाइ आहियूं, जेके सिंधी आहिनि पोइ कैनेडा में अमेरिका में, ऐं कोशिशि कंदासीं त हिन इदारे खे हिन नंढी ऑर्गेनाइजेशन खे बहितर खां बहितर तरफ़ वठी वञूं। तव्हांजे हर वक़्तु फ़ोन कॉल ते असीं हाज़िर आहियूं, तव्हांखे इहो अहसासु था ॾियारियूं त असीं तव्हां मां आहियूं ऐं तव्हांजे करे असीं आहियूं। त कोशिशि कयो असांजा ही दोस्त जेके कम्यूनिटी लाइ बीठा आहिनि उन्हनि खे तव्हां सपोर्ट कयो, असांखे वोट कयो, ऐं असां मां तव्हांखे कॾहिं बि ना उमेदी नज़र न ईंदी, इनशाला उमेद ई मिलंदी। ॾाढो सुठो। ऐं वेरी पॉज़िटिव नोट ते अदा ख़ालिद पंहिंजी ॻाल्हि ख़तमु कई आहे त उमेद जेका आहे इहा उमेद ई आहे जेका इंसान खे जीआरींदी आहे। हू चवंदा आहिनि न त, ऐं मूंखे इहो गानो ॾाढो वणंदो आहे, आख़िर में गाने जो ज़िक्र कंदा हलूं, रात भर का है मेहमा अंधेरा, किसके रोके रुका है सवेरा। रात जितनी भी संगीन होगी सुबह उतनी ही रंगीन होगी, गम न कर गरे बादल घनेरा, किसके रोके रुका है सवेरा। त इहो जेको उमेद इंसान जे अंदरि जेसिताईं इहा लौ लॻल आहे तेसिताईं कामयाबी तव्हां खां कॾहिं बि परे नथी थी सघे। जॾहिं तव्हां हिमत हारे वियो था, उमेद मां मायूसी जे तरफ़ हलिया था वञो, तॾहिं तव्हां सम्झो त यू आर टुवर्ड्स योर डिक्लाइन। तंहिंजे करे तव्हांजो इहो पैगाम उमेद जो यकीनन ॾाढो पॉज़िटिव आहे। ऐं दोस्तो ख़ालिद चन्ना साहब असां सां गॾु हो ऐं वक़्तु कीअं गुज़री वियो ख़बर ई न पई, पर आउं सम्झां थो त टाइम इलाही सारो थी चुको आहे। अदा ख़ालिद जी वरी महिरबानी जो हिन प्रोग्राम में आया। जेकॾहिं थोरो रीकैप आउं कंदो हलां हिन सॼी गुफ़्तगू जो, त रीकैप इहो आहे त सना यूनिटी टीम ट्रूली बिलीव्स इन यूनिटी। नंबर 1, मोस्ट इंपॉर्टेंटली दे बिलीव इन यूनिटी। दे डोंट से इट पर से, बट दे बिलीव इन इट। ऐं हे यूनिटी टीम चैप्टर्स खे स्ट्रेंथन करण जे लाइ तमामु घणो सीरियस आहे। मेंबर कम्युनिकेशन, जेका मेंबर्स सां कम्युनिकेशन आहे उन ते हिन जो तमामु इम्पॉर्टेंट फोकस आहे। सिंध जे इश्यूज़ खे जंहिं तरीक़े सां टेकल कयो वञे पियो या जंहिं तरीक़े सां असांखे पंहिंजो इनपुट ॾियणु घुर्जे, उहा इनपुट ॾियण जे लाइ दे आर ईगर। टेक्नोलॉजी सेवी हिननि जी अप्रोच आहे जंहिंमें टेक्नोलॉजी जो वधीक खां वधीक इस्तेमालु कंदा, जेको अॼु जी नीड ऑफ टाइम बि आहे। ऐं उन खां अलावा जेको पब्लिक कॉन्फिडेंस जेको सना में आहे उन खे वधाइण जी हर मुमकिन कोशिशि कंदा। त इन ई पॉज़िटिव नोट सां गॾु अदा ख़ालिद इन्हनि दुआनि सां गॾु त अलाह तव्हांखे पंहिंजे मक़सद में तव्हांखे तव्हांजी टीम खे कामयाबु करे, ऐं जेको बि सना जे हक़ में बहितर हुजे, जेको बि सिंधियुनि जे हक़ में बहितर हुजे, चाहे उहे कैनेडा अमेरिका में रहंदड़ सिंधी हुजनि या जेके सिंध में सिंधी रहनि था, उन्हनि जे लाइ तव्हां हक़ीक़ी आवाज़ बणिजी सघो, उन्हनि जे बहितरी जे लाइ, उन्हनि जी ख़ुशनुदी जे लाइ कमु करे सघो। ऐं जेको सोशल सिविल सर्विस सपोर्ट जो जेको कमु करियो था उन में पर्सनल प्रोमोशन ऐं प्रोजेक्शन्स खां हटी करे राहे ख़ुदा ऐं इंसानियत जे भलाई जे लाइ जेकॾहिं तव्हां ईगर आहियो, कमु करणु चाहियो था, त इहो ई असांजी ज़िंदगी जो जेको आहे सो हिकिड़ो बहितर मक़सदु अचीव थियण जो ज़रियो आहे। अदा ख़ालिद इन्हनि ई लफ़्ज़नि सां गॾु अदा ख़ालिद ऐं तमामु दोस्तो जेके असांखे ॾिसो पिया ऐं ॿुधो पिया, तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी। सुभाणे इंशाल्लाह हिन ई टाइम ते अदी इरम कलबाणी असां सां गॾु असांजे शो में शामिल हूंदी। जीअं अदा ख़ालिद ॿुधायो त अदी इरम इन ई यूनिटी टीम जे तरफ़ां वाइस प्रेसिडेंट वुमेन जे लाइ बीहे पई, तमामु आउटस्टैंडिंग लेडी, ऐं यकीनन तव्हां उन्हनि जा ख़्यालात ॿुधी बि ॾाढो ख़ुशि थींदा। इन सां गॾु विश यू ऑल द बेस्ट अदा ख़ालिद एंड यूनिटी टीम, ऐं इंशाल्लाह तव्हां सां ॻाल्हि ॿोल जारी रहंदी। महिरबानी अदा, तव्हां असांखे मौक़ो ॾिनो त जीअं असां पंहिंजो मौक़िफ़ दोस्तनि ताईं पहुचायूं, सना जे मेंबरनि ताईं पहुचायूं। वॾी महिरबानी अदा, वॾी महिरबानी।